श्रीहरिनामाष्टकम् श्रीकेशवाच्युत मुकुन्दरथाङ्गपाणे गोविन्द माधव जनार्दन दानवारे नारायणामरपते त्रिजगन्निवास जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीदेवदेव मधुसूदन शार्ङ्गपाणे दामोदरार्णवनिकेतन कैटभारे विश्वम्भराभरणभूषित भूमिपाल जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीपद्मलोचन गदाधर पद्मनाभ पद्मेश पद्म पदपावन पद्मपाणे पीताम्बराम्बर रुचे रुचिरावतार जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकान्त कौस्तुभधरार्तिहराब्जपाणे विष्णो त्रिविक्रम महीधर धर्मसेतो वैकुंठवास वसुधाधिप वासुदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीनारसिंह नरकान्तक कान्तमूर्ते लक्ष्मीपते गरुडवाहन शेषशायिन् केशिप्रणाशन सुकेश किरीटमौले जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीवत्सलाञ्चन सुरर्भजशङ्खपाणे कल्पान्तवारिधिविहार हरे मुरारे यज्ञेश यज्ञमय यज्ञभोगादिदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीराम रावण रिपो रघुवंशकेतो सीतापते दशरथात्मज राजसिंह सुग्रीवमित्रमृगवेधन चापपाणे जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकृष्ण वृष्णिवर यादव राधिकेश गोवर्धनोद्धरण कंश विनाश शौरी गोपाल वेणुधर पाण्डुसुतो कबन्धो जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि इत्यष्टकं भगवतः सततं नरो यो नामाङ्कितं पठति नित्यमनन्त्यचेताः विष्णोः परं पदमुपैति पुनर्न जातो मातुः पयोधररसं पिबतीह सत्यं श्रीहरिमहिमाष्टकम् श्रीधर्म सद्यन्यवतीर्य विष्णुर यो वासुदेवो हरिकृष्ण ईशः श्रीनीलकण्ठोऽत्र पुनातिमर्त्यान् ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्य स्वरूपे तिललक्षणानि स्वभक्तचेतांसि हरन्ति यद्वत् अयांसि चाकर्षमणि प्रवेका ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्याक्षरे धामनि यत्प्रसक्ताः क्रीडन्ति दिव्येक्षर संज्ञमुक्ताः सम्राट् तनूजा इव सर्वमान्य ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्यास्य पदमेद्भुत भूरिशोभे वसन्ति नेत्र भ्रमरा जनानां हंसा यथा मानस पद्म वृंदे ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यः पोषयत्यत्र निजान् स्वकीय ज्ञानोपदेशेन सुधोपमेन वत्सान् सुशीला पयसा यथा गौर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं पाखण्डधर्मायुधयेन यस्य शाक्ताव्यलीयं तयथोदिक्तेर्के घोकावृषद्वेषिण एव चान्ये ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यतपाद्मपद्मेक्षरमुक्तचेतो भृङ्गारमन्ते सरसेवमीनाः आसेव्यमाने भुवि भूरि भक्तैर्ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यदीयसौन्दर्यगुणादिपारं शेषादयो यान्ति न यस्य भक्ताः वाञ्छन्ति नाप्यक्षरसौख्यमन्तर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं श्रीहरिशरणाष्टकम् ध्येयं वदन्ति शिवमेव हि केचिदन्ये शक्तिं गणेशमपरे तु दिवाकरं वै रूपैस्तुतैरपि विभासि यतस्त्वमेकस् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे नो सोदरो न जनको जननी न जाया नैवात्मजो न च कुलं विपुलं बलं वा सन्दृश्यते न किल कोऽपि सहायकायो तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे नोपासिता मदपमास्य मया महन्तास्
तीर्थानि चास्ति कधिया नहि सेवितानि देवार्चनं च विधिवन्न कृतं कदापि तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे दुर्वासना मम सदा परिकर्षयन्ति चित्तं शरीरमपि रोगगणा दहन्ति सञ्जीवनं च परहस्तगतं सदैव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे पूर्वं कृतानि दुरितानि मया तु यानि स्मृत्वाखिलानि हृदयं परिकम्पते मे ख्याता च ते पतितपावनता तु यस्मात् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे दुःखं जराननजं विविधाश्च रोगाः काकश्वशोकरजनिर्निरगे च पातः त्वद्विस्मृतेः फलमिदं विततं हि लोके तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे नीचोऽपि पापवलितोऽपि विनिन्दितोऽपि ब्रूयात्तवाहमिति यस्तु किलैकवारं तं यच्छसि स निजलोकमिति व्रतं ते तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे वेदेषु धर्मवचनेषु तथागमेषु रामायणेऽपि च पुराणकदम्बके वा सर्वत्र सर्वविधिना गदितस्त्वमेव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे श्रीकेशवाच्युत मुकुन्द रथाङ्गपाणे गोविन्द माधव जनार्दन दानवारे नारायणामरपते त्रिजगन्निवास जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीदेवदेव मधुसूदन शार्ङ्गपाणे दामोदरार्णवनिकेतन कैटभारे विश्वम्भराभरणभूषित भूमिपाल जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीपद्मलोचन गदाधर पद्मनाभ पद्मेश पद्म पदपावन पद्मपाणे पीताम्बराम्बर रुचे रुचिरावतार जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकान्त कौस्तुभधरार्तिहराब्जपाणे विष्णो त्रिविक्रम महीधर धर्मसेतो वैकुण्ठवास वसुधाधिप वासुदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीनारसिंह नरकान्तककान्तमूर्ते लक्ष्मीपते गरुडवाहन शेषशायिन् केशिप्रणाशन सुकेश किरीटमौले जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीवत्सलाञ्चन सुरर्भजशङ्खपाणे कल्पान्तवारिधिविहार हरे मुरारे यज्ञेश यज्ञमय यज्ञभुगादिदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीराम रावण रिपो रघुवंशकेतो सीतापते दशरथात्मज राजसिंह सुग्रीवमित्रमृगवेधन चापपाणे जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकृष्ण वृष्णिवर यादव राधिकेश गोवर्धनोद्धरण कंस विनाश शौरी गोपाल वेणुधर पाण्डुसुतो कबन्धो जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि इत्यष्टकं भगवतः सततं नरो यो नामाङ्कितं पठति नित्यमनन्त्यचेताः विष्णोः परं पदमुपैति पुनर्न जातो मातुः पयोधररसं पिबतीह सत्यं श्रीहरिमहिमाष्टक श्रीधर्म सद्यन्यवतीर्य विष्णुर् यो वासुदेवो हरिकृष्ण ईशः श्रीनीलकण्ठोऽत्र पुनातिमर्त्यान् ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्य स्वरूपे तिललक्षणानि स्वभक्तचेतांसि हरन्ति यद्वत् अयांसि चाकर्षमणिप्रवेका ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्याक्षरे धामनि यत्प्रसक्ताः क्रीडन्ति दिव्येक्षरसंज्ञमुक्ताः सम्राट् तनूजा इव सर्वमान्या ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्यास्य पदमेद्भुतभूरिशोभे वसन्ति नेत्रभ्रमराजनानां हंसा यथा मानसपद्मवृन्दे ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यः पोषयत्यत्र निजान् स्वकीय ज्ञानोपदेशेन सुधोपमेन
वत्सान् सुशीला पयसा यथा गौर त्यागे हरिं तं हृदि धर्मपुत्रं पाखण्डधर्मायुधयेन यस्य शाक्ताव्यलीयं तयथोदिक्तेर्के घोकावृषद्वेषिण एव चान्ये ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यतपाद्मपद्मेक्षरमुक्तचेतो भृङ्गारमन्ते सरसेव मीनाः आसेव्यमाने भुवि भूरि भक्तैर्ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यदि सौन्दर्यगुणादिपारं शेषादयो यान्ति न यस्य भक्ताः वाञ्छन्ति नाप्यक्षरसौख्यमन्तर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं श्रीहरिशरणाष्टकम् ध्येयं वदन्ति शिवमेव हि केचिदन्ये शक्तिं गणेशमपरे तु दिवाकरं वै रूपैस्तुतैरपि विभासि यतस्त्वमेकस् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नो सोदरो न जनको जननी न जाया नैवात्मजो न च कुलं विपुलं बलं वा सन्दृश्यते न किल कोऽपि सहायकायो तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नोपासिता मदपमास्य मया महन्तास्तीर्थानि चास्ति कधिया न हि सेवितानि देवार्चनं च विधिवन्न कृतं कदापि तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुर्वासना मम सदा परिकर्षयन्ति चित्तं शरीरमपि रोगगणा दहन्ति सञ्जीवनं च परहस्तगतं सदैव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि पूर्वं कृतानि दुरितानि मया तु यानि स्मृत्वाखिलानि हृदयं परिकम्पते मे ख्याता च ते पतितपावनता तु यस्मात् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुःखं जराननजं विविधाश्च रोगाः काकश्वशोकरजनिर्निरगे च पातः त्वद्विस्मृतेः फलमिदं विततं हि लोके तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नीचोऽपि पापवलितोऽपि विनिन्दितोऽपि ब्रूयात्तवाहमिति यस्तु किलैकवारं तं यच्छसीस निजलोकमिति व्रतं ते तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि वेदेषु धर्मवचनेषु तथा गमेषु रामायणेऽपि च पुराणकदम्बके वा सर्वत्र सर्वविधिना गदितस्त्वमेव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि श्रीकेशवाच्युत मुकुन्द रथाङ्गपाणि गोविन्द माधव जनार्दन दानवारे नारायणामरपते त्रिजगन्निवास जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीदेव देव मधुसूदन शार्ङ्गपाणि दामोदरार्णवनिकेतन कैटभारे विश्वम्भराभरणभूषित भूमिपाल जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीपद्मलोचन गदाधर पद्मनाभ पद्मेश पद्म पदपावन पद्मपाणि पीताम्बराम्बर रुचे रुचिरावतार जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकान्त कौस्तुभधरार्तिहराब्जपाणि विष्णो त्रिविक्रम महीधर धर्मसेतो वैकुण्ठवास वसुधाधिप वासुदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीनारसिंह नरकान्तककान्तमूर्ते लक्ष्मीपते गरुडवाहन शेषशायिन् केशिप्रणाशन सुकेश किरीटमौले जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीवत्सलाञ्चन सुरर्भजशङ्खपाणि कल्पान्तवारिधिविहार हरे मुरारे यज्ञेश यज्ञमय यज्ञभुगादिदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीराम रावण रिपो रघुवंशकेतो सीतापते दशरथात्मज राजसिंह सुग्रीवमित्रमृगवेधन चापपाणे जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकृष्ण वृष्णिवर यादव राधिकेश गोवर्धनोद्धरण कंश विनाश शौरी
गोपाल वेणुधर पाण्डुसुतो कबन्धो जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि इत्यष्टकं भगवतः सततं नरो यो नामाङ्कितं पठति नित्यमनन्त्यचेताः विष्णोः परं पदमुपैति पुनर्न जातो मातुः पयोधररसं पिबतीह सत्यं श्रीहरिमहिमाष्टकम् श्रीधर्मसद्यन्यवतीर्य विष्णुर् यो वासुदेवो हरिकृष्ण ईशः श्रीनीलकण्ठोऽत्र पुनातिमर्त्यान् ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्य स्वरूपे तिललक्षणानि स्वभक्तचेतांसि हरन्ति यद्वत् अयांसि चाकर्षमणिप्रवेका ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्याक्षरे धामनि यत्प्रसक्ताः क्रीडन्ति दिव्येक्षरसंज्ञमुक्ताः सम्राट् तनूजा इव सर्वमान्य ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्यास्य पदमेद्भुतभूरिशोभे वसन्ति नेत्रभ्रमरा जनानां हंसा यथा मानसपद्मवृन्दे ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यः पोषयत्यत्र निजान् स्वकीय ज्ञानोपदेशेन सुधोपमेन वत्सान् सुशीला पयसा यथा गौर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं पाखण्डधर्मायुधयेन यस्य शाक्ताव्यलीयं तयथोदिक्तेर्के घोकावृषद्वेषिण एव चान्ये ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यतपाद्मपद्मेक्षरमुक्तचेतो भृङ्गारमन्ते सरसेव मीनाः आसेव्यमाने भुवि भूरि भक्तैर्ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यदीयसौन्दर्यगुणादिपारं शेषादयो यान्ति न यस्य भक्ताः वाञ्छन्ति नाप्यक्षरसौख्यमन्तर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं श्रीहरिशरणाष्टकम् ध्येयं वदन्ति शिवमेव हि केचिदन्ये शक्तिं गणेशमपरे तु दिवाकरं वै रूपैस्तुतैरपि विभासि यतस्त्वमेकस् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नो सोदरो न जनको जननी न जाया नैवात्मजो न च कुलं विपुलं बलं वा सन्दृश्यते न किल कोऽपि सहायकायो तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नोपासिता मदपमास्य मया महन्तास्तीर्थानि चास्ति कधिया न हि सेवितानि देवार्चनं च विधिवन्न कृतं कदापि तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुर्वासना मम सदा परिकर्षयन्ति चित्तं शरीरमपि रोगगणा दहन्ति सञ्जीवनं च परहस्तगतं सदैव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि पूर्वं कृतानि दुरितानि मया तु यानि स्मृत्वाखिलानि हृदयं परिकम्पते मे ख्याता च ते पतितपावनता तु यस्मात् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुःखं जराननजं विविधाश्च रोगाः काकश्वशोकरजनिर्निरगे च पातः त्वद्विस्मृतेः फलमिदं विततं हि लोके तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नीचोऽपि पापवलितोऽपि विनिन्दितोऽपि ब्रूयात्तवाहमिति यस्तु किलेकवारं तं यच्छसीस निजलोकमिति व्रतं ते तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि वेदेषु धर्मवचनेषु तथा गमेषु रामायणेऽपि च पुराणकदम्बके वा सर्वत्र सर्वविधिना गदितस्त्वमेव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि श्रीकेशवाच्युत मुकुन्द रथाङ्गपाणि गोविन्द माधव जनार्दन दानवारे नारायणामरपते त्रिजगन्निवास जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीदेव देव मधुसूदन शार्ङ्गपाणि दामोदरार्णवनिकेतन कैटभारे
विश्वम्भराभरणभूषितभूमिपाल जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीपद्मलोचन गदाधर पद्मनाभ पद्मेश पद्मपदपावन पद्मपाणि पीताम्बराम्बर रुचे रुचिरावतार जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकान्तकौस्तुभधरार्तिहराब्जपाणि विष्णो त्रिविक्रम महीधर धर्मसेतो वैकुण्ठवास वसुधाधिप वासुदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीनारसिंह नरकान्तककान्तमूर्ते लक्ष्मीपते गरुडवाहन शेषशायिन् केशिप्रणाशन सुकेश किरीटमौले जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीवत्सलाञ्चन सुरर्भजशङ्खपाणि कल्पान्तवारिधिविहार हरे मुरारे यज्ञेश यज्ञमय यज्ञभुगादिदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीराम रावण रिपो रघुवंशकेतो सीतापते दशरथात्मज राजसिंह सुग्रीवमित्रमृगवेधन चापपाणे जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकृष्ण वृष्णिवर यादव राधिकेश गोवर्धनोद्धरण कंस विनाश शौरी गोपाल वेणुधर पाण्डुसुतो कबन्धो जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि इत्यष्टकं भगवतः सततं नरो यो नामाङ्कितं पठति नित्यमनन्त्यचेताः विष्णोः परं पदमुपैति पुनर्न जातो मातुः पयोधर रसं पिबतीह सत्यं श्रीहरिमहिमाष्टकम् श्रीधर्म सद्यन्यवतीर्य विष्णुर यो वासुदेवो हरिकृष्ण ईशः श्रीनीलकण्ठोऽत्र पुनातिमर्त्यान् ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्य स्वरूपे तिललक्षणानि स्वभक्तचेतांसि हरन्ति यद्वत् अयांसि चाकर्षमणिप्रवेका ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्याक्षरे धामनि यत्प्रसक्ताः क्रीडन्ति दिव्येक्षरसंज्ञमुक्ताः सम्राट् तनूजा इव सर्वमान्य ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्यास्य पदमेद्भुतभूरिशोभे वसन्ति नेत्रभ्रमराजनानां हंसा यथा मानसपद्मवृन्दे ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यः पोषयत्यत्र निजान् स्वकीय ज्ञानोपदेशेन सुधोपमेन वत्सान् सुशीला पयसा यथा गौर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं पाखण्डधर्मायुधयेन यस्य शाक्ताव्यलीयं तयथोदिक्तेर्के घोकावृषद्वेषिण एव चान्ये ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यतपाद्मपद्मेक्षरमुक्तचेतो भृङ्गारमन्ते सरसेव मीनाः आसेव्यमाने भुवि भूरि भक्तैर्ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यदीयसौन्दर्यगुणादिपारं शेषादयो यान्ति न यस्य भक्ताः वाञ्छन्ति नाप्यक्षरसौख्यमन्तर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं श्रीहरिशरणाष्टकम् ध्येयं वदन्ति शिवमेव हि केचिदन्ये शक्तिं गणेशमपरे तु दिवाकरं वै रूपैस्तुतैरपि विभासि यतस्त्वमेकस् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नो सोदरो न जनको जननी न जाया नैवात्मजो न च कुलं विपुलं बलं वा सन्दृश्यते न किल कोऽपि सहायकायो तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नोपासिता मदपमास्य मया महन्तास्तीर्थानि चास्ति कधिया न हि सेवितानि देवार्चनं च विधिवन्न कृतं कदापि तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुर्वासना मम सदा परिकर्षयन्ति चित्तं शरीरमपि रोगगणा दहन्ति सञ्जीवनं च परहस्तगतं सदैव
तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे पूर्वं कृतानि दुरितानि मया त्वयानि स्मृत्वाखिलानि हृदयं परिकम्पते मे ख्याता च ते पतितपावनता तु यस्मात् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे दुःखं जराननजं विविधाश्च रोगाः काकश्वशोकरजनिर्निरगे च पातः त्वद्विस्मृतेः फलमिदं विततं हि लोके तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे नीचोऽपि पापवलितोऽपि विनिन्दितोऽपि ब्रूयात्तवाहमिति यस्तु किलेकवारं तं यच्छसि स निजलोकमिति व्रतं ते तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे वेदेषु धर्मवचनेषु तथा गमेषु रामायणेऽपि च पुराणकदम्बके वा सर्वत्र सर्वविधिना गदितस्त्वमेव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणे श्रीकेशवाच्युत मुकुन्दरथाङ्गपाणे गोविन्द माधव जनार्दन दानवारे नारायणामरपते त्रिजगन्निवास जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीदेव देव मधुसूदन शार्ङ्गपाणे दामोदरार्णवनिकेतन कैटभारे विश्वम्भराभरणभूषित भूमिपाल जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीपद्मलोचन गदाधर पद्मनाभ पद्मेश पद्म पदपावन पद्मपाणे पीताम्बराम्बर रुचे रुचिरावतार जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकान्तकौस्तुभधरार्तिहराब्जपाणे विष्णो त्रिविक्रम महीधर धर्मसेतो वैकुण्ठवास वसुधाधिप वासुदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीनारसिंह नरकान्तककान्तमूर्ते लक्ष्मीपते गरुडवाहन शेषशायिन् केशिप्रणाशन सुकेश किरीटमौले जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीवत्सलाञ्चन सुरर्भजशङ्खपाणे कल्पान्तवारिधिविहार हरे मुरारे यज्ञेश यज्ञमय यज्ञभुगादिदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीराम रावण रिपो रघुवंशकेतो सीतापते दशरथात्मज राजसिंह सुग्रीवमित्रमृगवेधन चापपाणे जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकृष्ण वृष्णिवरयादव राधिकेश गोवर्धनोद्धरण कंश विनाश शौरी गोपाल वेणुधर पाण्डुसुतो कबन्धो जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि इत्यष्टकं भगवतः सततं नरो यो नामाङ्कितं पठति नित्यमनन्त्यचेताः विष्णोः परं पदमुपैति पुनर्न जातो मातुः पयोधररसं पिबतीह सत्यं श्रीहरिमहिमाष्टकम् श्रीधर्म सद्यन्यवतीर्य विष्णुर यो वासुदेवो हरिकृष्ण ईशः श्रीनीलकण्ठोऽत्र पुनातिमर्त्यान् ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्य स्वरूपे तिललक्षणानि स्वभक्तचेतांसि हरन्ति यद्वत् अयांसि चाकर्षमणिप्रवेका ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्याक्षरे धामनि यत्प्रसक्ताः क्रीडन्ति दिव्येक्षरसंज्ञमुक्ताः सम्राट् तनूजा इव सर्वमान्य ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्यास्य पदमेद्भुतभूरिशोभे वसन्ति नेत्रभ्रमराजनानां हंसा यथा मानसपद्मवृन्दे ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यः पोषयत्यत्र निजान् स्वकीय ज्ञानोपदेशेन सुधोपमेन वत्सान् सुशीला पयसा यथा गौर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं पाखण्डधर्मायुधयेन यस्य शाक्ताव्यलीयं तयथोदिक्तेर्के घोकावृषद्वेषिण एव चान्ये ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यत पाद्मपद्मेक्षरमुक्तचेतो
भृङ्गारमन्ते सरसेव मीनाः आसेव्यमाने भुवि भूरि भक्तैर्ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यदीय सौन्दर्यगुणादिपारं शेषादयो यान्ति न यस्य भक्ताः वाञ्छन्ति नाप्यक्षरसौख्यमन्तर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं श्रीहरिशरणाष्टकं ध्येयं वदन्ति शिवमेव हि केचिदन्ये शक्तिं गणेशमपरे तु दिवाकरं वै रूपैस्तुतैरपि विभासि यतस्त्वमेकस् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नो सोदरो न जनको जननी न जाया नैवात्मजो न च कुलं विपुलं बलं वा सन्दृश्यते न किल कोऽपि सहायकायो तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नोपासिता मदपमास्य मया महन्तास्तीर्थानि चास्ति कधिया न हि सेवितानि देवार्चनं च विधिवन्न कृतं कदापि तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुर्वासना मम सदा परिकर्षयन्ति चित्तं शरीरमपि रोगगणा दहन्ति सञ्जीवनं च परहस्तगतं सदैव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि पूर्वं कृतानि दुरितानि मया तु यानि स्मृत्वाखिलानि हृदयं परिकम्पते मे ख्याता च ते पतितपावनता तु यस्मात् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुःखं जराननजं विविधाश्च रोगाः काकश्वशोकरजनिर्निरगे च पातः त्वद्विस्मृतेः फलमिदं विततं हि लोके तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नीचोऽपि पापवलितोऽपि विनिन्दितोऽपि ब्रूयात्तवाहमिति यस्तु किलैकवारं तं यच्छसीस निजलोकमिति व्रतं ते तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि वेदेषु धर्मवचनेषु तथा गमेषु रामायणेऽपि च पुराणकदम्बके वा सर्वत्र सर्वविधिना गदितस्त्वमेव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि श्रीकेशवाच्युत मुकुन्द रथाङ्गपाणि गोविन्द माधव जनार्दन दानवारे नारायणामरपते त्रिजगन्निवास जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीदेव देव मधुसूदन शार्ङ्गपाणि दामोदरार्णवनिकेतन कैटभारे विश्वम्भराभरणभूषित भूमिपाल जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीपद्मलोचन गदाधर पद्मनाभ पद्मेश पद्म पदपावन पद्मपाणि पीताम्बराम्बर रुचे रुचिरावतार जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकान्त कौस्तुभधरार्तिहराब्जपाणि विष्णो त्रिविक्रम महीधर धर्मसेतो वैकुण्ठवास वसुधाधिप वासुदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीनारसिंह नरकान्तककान्तमूर्ते लक्ष्मीपते गरुडवाहन शेषशायिन् केशिप्रणाशन सुकेश किरीटमौले जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीवत्सलाञ्चन सुरर्भजशङ्खपाणि कल्पान्तवारिधिविहार हरे मुरारे यज्ञेश यज्ञमय यज्ञभोगादिदेव जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीराम रावण रिपो रघुवंशकेतो सीतापते दशरथात्मज राजसिंह सुग्रीवमित्रमृगवेधन चापपाणे जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि श्रीकृष्ण वृष्णिवर यादव राधिकेश गोवर्धनोद्धरण कंस विनाश शौरी गोपाल वेणुधर पाण्डुसुतो कबन्धो जिह्वे जपेति सततं मधुराक्षराणि इत्यष्टकं भगवतः सततं नरो यो नामाङ्कितं पठति नित्यमनन्त्यचेताः विष्णुः परं पदमुपैति पुनर्न जातो मातुः पयोधर रसं पिबतीह सत्यं श्रीहरिमहिमाष्टकम्
श्रीधर्मसद्यन्यवतीर्य विष्णुर यो वासुदेवो हरिकृष्ण ईशः श्रीनीलकण्ठोऽत्र पुनातिमर्त्यान् ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्य स्वरूपे तिललक्षणानि स्वभक्तचेतांसि हरन्ति यद्वत् अयांसि चाकर्षमणि प्रवेका ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्याक्षरे धामनि यत्प्रसक्ताः क्रीडन्ति दिव्येक्षर संज्ञमुक्ताः सम्राट् तनूजा इव सर्वमान्य ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यस्यास्य पदमेद्भुतभूरिशोभे वसन्ति नेत्रभ्रमराजनानां हंसा यथा मानसपद्मवृन्दे ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यः पोषयत्यत्र निजान् स्वकीय ज्ञानोपदेशेन सुधोपमेन वत्सान् सुशीला पयसा यथा गौर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं पाखण्डधर्मायुधयेन यस्य शाक्ताव्यलीयं तयथोदिक्तेर्के घोकावृषद्वेषिण एव चान्ये ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यतपाद्मपद्मेक्षरमुक्तचेतो भृङ्गारमन्ते सरसेव मीनाः आसेव्यमाने भुवि भूरि भक्तैर्ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं यदीयसौन्दर्यगुणादिपारं शेषादयो यान्ति न यस्य भक्ताः वाञ्छन्ति नाप्यक्षरसौख्यमन्तर ध्याये हरिं तं हृदि धर्मपुत्रं श्रीहरिशरणाष्टक ध्येयं वदन्ति शिवमेव हि केचिदन्ये शक्तिं गणेशमपरे तु दिवाकरं वै रूपैस्तुतैरपि विभासि यतस्त्वमेकस् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नो सोदरो न जनको जननी न जाया नैवात्मजो न च कुलं विपुलं बलं वा सन्दृश्यते न किल कोऽपि सहायकायो तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नोपासिता मदपमास्य मया महन्तास्तीर्थानि चास्ति कधिया न हि सेवितानि देवार्चनं च विधिवन्न कृतं कदापि तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुर्वासना मम सदा परिकर्षयन्ति चित्तं शरीरमपि रोगगणा दहन्ति सञ्जीवनं च परहस्तगतं सदैव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि पूर्वं कृतानि दुरितानि मया तु यानि स्मृत्वाखिलानि हृदयं परिकम्पते मे ख्याता च ते पतितपावनता तु यस्मात् तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि दुःखं जराननजं विविधाश्च रोगाः काकश्वशोकरजनिर्निरगे च पातः त्वद्विस्मृतेः फलमिदं विततं हि लोके तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि नीचोऽपि पापवलितोऽपि विनिन्दितोऽपि ब्रूयात्तवाहमिति यस्तु किलैकवारं तं यच्छसीस निजलोकमिति व्रतं ते तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि वेदेषु धर्मवचनेषु तथा गमेषु रामायणेऽपि च पुराणकदम्बके वा सर्वत्र सर्वविधिना गदितस्त्वमेव तस्मात् त्वमेव शरणं मम शङ्खपाणि।